भाभी, मन्ने नू कही थी लत्ते प्रेस कर दे, कर दी तन्ने? कर दी मन्ने तो। कड़े करी, मन्ने कोनी दिखदा करेड़ी का। हैं? देख ले, टांग राखे मैंने हैंगर पै करके। जुण से लत्ते प्रेस करनी थी, उन लत्ते के तो कोनी करी तन्ने, तो दूसरे के कर राखी है। नए थे वे भी, उन्हें के करी मन्ने तो। नए कड़े हुए, खेत में पहरण जोगा हो रहे हुए। पुराणे कित्ते हो गए, एक दो बार तो पहरे हैं। भाभी, एक दो बार पहर लिए ना, तो वे पुराणे हो गए। इतने तावले पुराणे हो गए, इब तो उनकी पर्ची भी कोनी उतरी है। बेशक ना उतरी हो, मेरी ओड़ के पुराणे सै, और संजय पहर लेगा उनने खेत में, मैं ना पहरूं। ठीक सै, दूसरे का कर दूंगी तो मैं। कर कद देगी? मेरे दोस्त का ब्याह तो आज है। तो फिर 2 मिनट लागेंगे प्रेस करण में तो। 2 मिनट क्यों लागेंगे? मैं लेट हो जाऊंगा फिर। कोनी हो लेट, इब्बे कर दूंगी मैं। बता दे कौन सी करनी है। काम तै बचदी ना हांडे कर भाभी तू। देवर, किसी बात करण लाग रहा है, मैं के काम ना कर दी, सारा ही तो काम करूँ हूँ। अरे ये लत्ते तेरे तो हैं, इनमें मेरा कोई लत्ता दिखा है? तेरा ही काम करूँ हूँ। भाभी, तन्ने जो काम बतावां ना, वो तो करे ए कोनी, सारे उल्टे काम करी जा। इब मैं पुराणी सी जोड़ी लत्ते ब्याह में पहर गया, जो कोई से नू कह दी, अक या तो तू ए जोड़ी पहर गया, फिर के इज्जत रहेगी मेरी? हैं? तो दूसरे का कर दूंगी मैं प्रेस, नाटी थोड़ी हूँ। के तड़के करेगी भाभी तू? इब्बे कर दूंगी, बता दे कौन सा का करनी है। वो अलमारी में धरे लत्ते उनके करनी सै, जो परसों लेके आया था नए। करूँ, ले और काम पाछे करूंगी, पहला प्रेस ए कर दूंगी। कर तो जल्दी कर भाभी। बेरा ना अपने आप ने कित की महारानी समझे है, और काम तो सै कोनी, सवेरे सवेरे मेरे गेली माथा मारण लाग जाएगी, और जो काम बता दे वो एक भी नहीं करे। बाबू। हाँ बेटा, बैठ। मैं तो बैठ गया। मैं नू कहूँ था, मेरे दोस्त का ब्याह है और उड़े जाऊँ, मन्ने 5000 रुपया चाहिए। हाँ भाई, परसों दिए थे 3000 रुपये तेरे ती। 3000 दिए थे बाबू, लत्ते गाबा कोनी लेके आया के मैं, हैं? अरे तो फिर 3 दिन पहले तू लत्ते ले आया और वे तन्ने पुराणे भी लागण लाग गए। तो बाबू तन्ने नू बेरा, अगर मैं एक जोड़ी लत्ते के ले आऊं तो वा दो बै तीन बै पहरा करूं, मैं पाछे ना पहरा करूं, मेरा मन तै उतर जा वा। और संजय पहर लेगा वे, मैं जोड़ी नई ले आया था और मन्ने पीसे चाहिए, मेरे दोस्त के ब्याह में जाऊं। अरे रोज की रोज तू ब्याह में जा रहा है, कार्ड म्हारा एक नहीं आंता। कौन है वो, किसके ब्याह हो रोज रोज? और रोज तेरे लत्ते पुराणे हो जा, संजय क्यों पहर लेगा भाई? संजय ने देख ने, संजय का ना देखता कोन्या, एक एक साल ती एक एक जोड़ी ने चला हो, खेत क्यार का काम करण लाग रहा। अरे तू भी कमा हाथ बटा लिया कर उसकी गेला, लाग के मन्ने सहारा हो जा। बात सुण बाबू, वो खेत में काम करण है तो खेत में पुराणे लत्ते पहरे जाया करें, नए नहीं। अरे मेरे धोरे खेत का काम हो कोनी तो मैं क्यों पहरूं, हैं? अरे डट जा, डट जा, घणी उडारी ना भरे। ठीक सै, ऊपर ने मुंह करके चालण आला धरती में ठोकर खा के पड़्या करे, समझ गया? अरे कितनी बड्डी लैंडलॉर्ड की औलाद सै तू, तेरा बाप घणा बड्डा लाट साहब लाग रहा है। अरे एक सादा पादरा किसान जमींदार आदमी सूं मैं, मेरे धोरे रोटी टूका खाण ती के पैसे हैं बस, तेरे न्यारे परिधान बदलण खातर मेरे धोरे कोन्या न्योली। मैं नू कोनी बाबू, मेरे परिधान बदल, मन्ने जिस जरूरत सै ना उस हिसाब तै पीसे मांगू सूं, और वे तो तमने देणा पड़ेगा। भाई तेरी जरूरत ने नहीं लगता कि मैं घणी होण लाग रही सै। घणी कड़े बाबू, ये तो नॉर्मल सी जरूरत सै। एक बात बता ना, इब यार दोस्त के ब्याह में जाऊंगा, हैं, उड़े पुराणे लत्ते पहर जाके। तने रहण दे, तने क्याहें का ना बेरा, ओढ़ण पहरण का बेरा है? तू बाप के सामी बैठा, री कछने कछने में बैठा, तने कती ते शर्म ना आंती ना। तो बाबू घरां हूँ, इब घरां तो नू ही रह सकूं हूँ, इब जींस टॉप कुकर पहरूं घरां भी। अरे रहण दे तू, घणा ज्ञान ना दे मन्ने, ठीक सै? सारी दुनिया देख राखी है मन्ने, दुनिया की औलाद सै, काम करे है, अपने बाप का हाथ बटावे है, और तू रोज की रोज तड़के ला के इन ढाडिया के, अरे इन ढाडी मूछां ने तू बधा के के बण्या चाहवै? भगत सिंह सै, चंद्रशेखर आजाद? कदे घर का काम करया कोन्या तने, पर्सनालिटी बना के नू चला जणू के बेरा कितना बड़ा करोड़पति आसामी। घर का काम तो बाबू मेरे धोरे हो कोनी, देख कितना हंगा लगा ले, मैं कोनी करूं। और तू के करेगा? मेरे सिर में लठ तो मार देगा, मार दे ईंट म्हारा सारा का माथ्या, भोभरा ने खोल दे म्हारा ने। बाबू तू तो करे है उल्टी बात, ठीक है? अर मैं का जो काम आता ना, वो काम के तो तू साधा कोनी। मन्ने नू कह पीसे दे दे, दे दे तू। अरे कित ते ल्याऊं मैं रपिये? मेरे धोरे जामे है के, पेड़ा ला रखे है के मैंने घर में, तोड़ तोड़ के तने दे ही जाऊंगा। वो पिछले महीने फसल बेची थी रे, वे कोनी रह रहा? अरे तो फसल बेची थी, तने नू नहीं दिखता घर के खर्चे भी कितने हैं? अरे डांगरा का, ढोरा का, खल का, चूरी का, बंदोले का, अरे दुनिया भर के खर्चे, तने कती कुछ नहीं दिखता रे। तो क्यां खातर रखो फिर डांगर तामी, है? बेच दे ना, इतना खर्चा हो ये तो। लाल गलूरे हो रहे हैं तेरे डांगरा का दूध पी पी के, घी खा खा के हो रहे हैं, समझ गया? अपने मोल का लिया हुआ है, ठीक सै? हाँ। जरूरी राखणे इतने खल बिंदोले रोज की रोज थारे? अरे तो फिर कित ते करूं, कित ते करूं? मोल दूध 80 रुपये किलो आवे है, 80 रुपये किलो कित ते ल्याऊं? अरे मैं तो मेहनत करणी आदमी हूँ, ठीक सै, शुरू ते दन ते मेहनत करता आण लाग रहा हूँ, तू क्यों नहीं करता? बाबू, मैं तो कोई मांग ल्यूं, तू एक ले हर खर्चे जिद्दे आगे आड़ा ही खड़ा हो जा मेरे। घर के खर्चे तो मैं कितने गिणाऊं भाई, हैं? कदे बैठ के सुनेगा ना मेरे तब बूझेगा, जब तेरे चौंधे टूटे। ठीक सै, कोई बात कोनी बाबू, कोनी देणे ने, सीधा सीधा नाट जा, भाषण भी क्यों दे सै? अरे मैं नाटता कोन्या, ले हर मुंह न फुला के चाल पड़े है। और के करूं इबे, ना दे तो। अरे ले लिए जा, वो रुपये धर राखे, मैं तेरी माँ के हाथ धरवा राखे हैं, ले लिए जा। न्यू खाल फूकेगा तू मेरी, और तन्ने कुछ ना करना बाबू, जब तन्ने देणे थे तो पहला ना भर ले रे, 1 घंटा हो गया बक बक करदे नै। 1 घंटा ती तो तू मेरा सिर खाए जा था। मैं क्यों खाऊं था? हैं? तू खा था। जब मैंने नाट दी थी तब बात नै मान क्यों ना लेता, लेके ही मान्या है, बेशरम किते का। बता, के करूं? असल में की माँ नै चढ़ा रखा है यो, मेरी तो सुणती कोन्या, इसने टाइट पर चढ़ाए रखा है। ये दिन इसी माणस चीज लेके तो चला जा है, उल्टी देणे का नाम नी। अरे जुकर लेके जाओ हो, न्यू उल्टी भी दिया करो। अरे स्याणी। हाँ। देख, यो पल्लड़ भूपे के कद लेके गए थे? पांचवा दिन लिकड़ आया आज। अरे बाजरा काढणे थे, हाथ उधारी चीज दे दी, दे के जाणे का फर्ज नी बणा था उल्टा? बणा था, जाके ल्याया हूँ। ना माणस लेके तो चले जा है, उल्टी देणे का नाम नी। न्यू 20 पल्लड़ खू लिए म्हारे। हैं? आगे तो देणा ए बंद करो। ठीक सै, शांत हो जा, इतना क्यां तै बड़बड़ करण लाग रहा है? दोफारी में ल्याया हूँ। इन बातां छोड़ो, मन्नै थारे तै जरूरी बात करणी है। हाँ बता, के बात करणी है? मैं न्यू कहूँ, नरेंद्र नै समझाओ किमे। के कर दिया इबे? कितना अगाऊ खर्चा करे है। रोज नए लत्ते, अर उन लत्त्यां नै 2 दिन पहरे है, तीसरे दिन न्यू कह दे ये तो पुराणे हो गए, फेर ठा ल्याओ है नए। बता न्यू के गुजारा चालै है? गुजारा तो ना चालै, पर के समझाऊं, उस तै समझाया किमे फायदा तो कोन्या, मेरी मानता ए कोन्या। अरे किमे माँ बाबू नै सिर पे बैठा रख्या है वो। बेरा ए नी इसका तो के हो रहा है, ना ढंग तै बात करे। सुबेरे बोल्या प्रेस कर दे मेरे लत्त्यां कै, मन्नै कर दी। बोल्या इनकै कोनी करणी थी, ये तो पुराणे हो गए, दूसरे कै कर। जब तू क्यों कहणे का मौका दिया करे, जुणसे काढे, उन्हां नै धो के प्रेस करके धर दे। तो मन्नै तो सारे नए दिखैं सैं। मन्नै के बेरा इब, के तो न्यू बतावै, हाँ इनकै कर दे। अगला बतावै भी कोनी, एट ए टाइम न्यू कहेगा, इसकै कोनी करी, न्यू कोनी करया। स्याणी। अर उल्टा बोलै वो न्यारा। देखे, यो ही बदन हो रहा जितने म्हारे में भी ये दिन आए थे। ब्याह थे पाछे इसके नकेल घल जाएगी। मैं बाबू तै इस बारे में करूंगा जिकरा। फिर ब्याह दे इसने। म्हारे हाथ, जा तो। म्हारे हाथ में है। आजकल रिश्ते न्यू कोना होंते, बड़े हांगे लागे हैं, सिफारिश लाणी पड़े हैं। तो ईब देखांगे ना छोरी, जब किते जाके साल 2 साल में सूत बैठेगा। स्याणी, मैं तेरे तै बात बताऊं, छोरी हथेलियां पै कोना धरी, इसे इसे पापी हो रहे, छोरियां नै तो पेट में मरवा दे हैं, हैं? अर फिर यो काम धंधा किमे यो करता ना, नालायक यो, कौण अपणी बेटी देगा इसनै, किसनै भाग फड़वाणे हैं? तो के तो बाबू नै कहो। बाबू भी समझदार है, खुद देख लेगा, मैं के कहूँ, हैं? बाबू के भी सिर पर चढ़्या रह हर, के मानेगा? सिर पर चढ़ता किसके कोन्या यू? तो सारा तो काम कोनी चालै भाई। सारां नै एक लाठी हाँकै है। काम धंधा करदा ना, फिर भी सिर पर चढ़ के नाचै सै, समझ में ना आ रहा सौदा। इसनै अर ना कहे काम का हाथ लांदा, इनके तो खेत में ले जाया करो गैल। खेत में चालता तो कोन्या बाबूजी, न्यू मेरे तो खेत का काम बणा ही कोन्या। तो और किसकी आरती तारांगे आपां? आरती तारणी पड़ेगी इसकी। इब देख, खेत में का आया था, डांगर बढ़ रहे थे, मैं काढ के आया। यो है ना धाप का कति लफंडर हो लिया, इसका क्या है और चीज में ध्यान कोनी, बस आवारागर्दी करण तै मतलब रह रहा है। स्याणी के करूं मैं, न्यू बता, मेरे हाथ में तो कोन्या। जब कहे कि जो माणस ना माने, उस तै समझाणे का के फायदा? एक बै नी, दो बै नी, पांच बै नी, 10 बै नी, को 1000 बै समझा लिया, अगला मानता तो कोन्या। और तो और हुलिया देख्या उसका, लांबे लांबे बाल, लांबी लांबी दाढ़ी और गले में वा चैन लटका ले है, बाबे की जो हांडै है। दिमाग खराब कर दिया इस छोरे नै, किमे न किमे इसका राह बैठाणा पड़ेगा। इब तो ये बाहर हांडै है और हाथ तै लिकड़ गया ना, जब मुश्किल हो जाएगी। कोई बात ना, तू चिंता ना करे, मैं बाबू तै करूँ इस बारे में बात, अर मैं न्यू कहूँ घेर में जाऊँ, दो घिया ले आऊँ, तोड़ के घिया लाग रही बढ़िया, उनका रायता बनाइए, इतना चून चान बे ले। ले आओ, इतना मैं चून बे आऊँ। बे ले। सुणे है के? हाँ। आड़ै आ। ले कट्टा धरवाए मैं। रुक जा, रुक जा, रुक जा। आराम से। कोई बात ना, ले, दब दे आराम से। बस, अब जा, बिछारा ला दे। अच्छा, एक बात बता। हाँ, बैठ जाओ। उड़ै बलाई कान्या कुण सी जाके आई थी? तू गई थी, बहू गई थी? बहू जावै है, मैं कड़ै जाऊं सूं। ते फिर ओ बेटोड़ा तम उघाड़ा छोड़ आई, हैं? इसा टाइम चल रहा है, मींह बूंद बरसात होगी, सारे तो गोसे भीज जाएंगे। कोनी ध्यान में रही होगी, सारा दिन तो काम लागी रह बेचारी। तो काम लागी रह है, तो काम यो कोन्या के, जो चीज ठावै जड़े तो उड़ै धर दे, बेटोड़ा उघाड़े है, बेटोड़े नै ढक कै आणा, ये भी तो काम होंगे। वो भी तो सारे काम टाइम पे कर ल्यो हो तम, टाइम पे खाओ, टाइम पे पियो, टाइम पे नहाओ, टाइम पे सो, अर तो उड़ै के हो जाए थारे? कोई बात ना, तो क्यों छो मार रहे हो? जो बात सै वो बताओ ना। धक्के तै बेरा नी किस बात का छो सै, अर उतारण इस पे लाग रहे हो। छो छा धक्के में ना है, तू छोरे ने समझाती क्यों ना कि जा रहा है रोनिंदर? ब्याह में जाण की कहे था, ब्याह में गया और कड़े जाणा था उसने, पीसे तो मन्ने दे के भेज्या वो। तू देगी उन्हें पैसे, मेरे धोरे मांगण की तो हिम्मत सै कोना, तन्ने बिगाड़ राख्या है। के बिगाड़ राख्या है, हैं? जे काम नहीं करे तो बिगड़ लिया, बस ये एक के बात आवेगी तमने, और कोई बात ना आती। ते फिर उसने रुपये उड़ावण ते न्यारा कोई और भी काम आवे के? थोड़े लत्ते सै उसके धोरे, बेड का सिरहाणा भरया पड़्या, वा पेटी सारी भरी पड़ी, उससे के लत्ते ही भरी होगी। फिर के हो गया? उसके यार दोस्त पहरन लाग रहे, वो भी तो नू चाहवे सै, मैं भी अच्छा लागूं। भागवान, तू मेरे धोरे देख ले, तीन कुर्ते हैं, उन तीन कुर्ते हैं न्यारा मेरे धोरे लत्ता कपड़ा नहीं। किसे ब्याह में जाणा हो, किते और जाणा हो, बाहर गाम गुआंढ जाणा हो, अपणा उन्हें बदल बदल के पहरे जा हूँ। बता, मैं तो ना मरया। फिर आपां ने कौन देखे सै? अपणी उम्र हो ली इब। नू बताओ, आजकल का छोरा सै वो, हैं? उसकी भी तो किमे इज्जत इमेज होगी, जिबे सुथरे पहरने पड़ेंगे उसने तो। के इज्जत सै उसकी, के उम्र सै उसकी, हैं? वो तो खामखा इतना बड्डा दिखे, इतना बड्डा तो सै भी कोन्या, उम्र के है उसकी, इतना बड्डा बड्डा बाबा के सौ डाढ़ा बढ़ा रहा। वाए तो कहन लाग रही सूं, किसी उम्र सै उसकी, इबे तो उसके पहरण के बढ़िया दिन सै, दाऊ ही पहरेगा लत्ते, जिदे सुथरा लागेगा छोरा। भागवान, ये बात मत करे, उसने समझाया कर, राह की बात बताया कर। ये दिन सै, या उम्र हो है जब माणस किमे सही लाइन पकड़ लिया करे। अगर जब इब सही लाइन नहीं पकड़ी ना, सारी उम्र नुआ भाटा बढ़िया होता हांडेगा। सही ना, उल्टी राह कौन सी पकड़ राखी है उसने, नू बताइयो तम, हैं? कमाण खातर तम रहे, वो संजय रहे कमाण खातर। तो संजय उससे घणा बड्डा है के? एक डेढ़ आधा साल बड्डा है। बताओ, संजय ने देख ले, कै साल हो गए, माटी माटी होया रहे, डांगरा के लिए डांगर होया रहे। अर यो मूछां के तेल लाकर उन्हें नू चमका के बाहर हो लेगा। बता, जणू के बेरा कितनी बड्डी लैंडलॉर्ड की औलाद सै यो। अपणा सारयां के बीच में यो ही तो सै एक छोटा, यो ही अपणी मन की पूरी ना करे के। संजय ने देख, अपणे सारे चाह मार दिए थे इस घर की कमी पूरी करण खातर, भी हाँ सारे खर्चे पूरे कर ल्यूं। इब वो नू सोचे है भी इसके अपणे चाह पूरे कर ले यो, वा थारे तै सुहान ना होती के। संजय ने चाह मार दिए थे ना, अर तै इसने सारी कसर काढ ते दी, और के तू के चाहवै है? देख, छोटा सै यो, संजय भी इस बात ने समझे है, अर तम हो सारी हाण उसके गेली पड़े रहो हो। तम दोनों माँ बेटा है ना, इस घर का पहिया ला दियो कती। बेरा ना कड़े ले जाकर छोड़ोगे। मन्ने ना तिनका तिनका जोड़ जोड़ के यो घोंसला, यो आशियाना तैयार करया है, अर तम कती इसके नू घट्टे करण लाग रहे हो। एक दिन कती धूमा ठा दियो सब क्या है। के घट्टा कर दिया भी बताइयो, के हो गया? आज 1500 के लत्ते पहर लिया है तो वो। 1500 के नहीं, 5000 रुपया के लत्ते पहर रहा सै, 5000 रुपये दिए हैं तने उसने। तो 5000 रुपये लत्ते लत्ते खातर कोनी ब्याह में गया सै वो, ब्याह में चाहिए कोनी के? ब्याह में चाहिए है इसने? के करेगा उड़े? के करेगा? ए, ब्याह में उड़े जाकर रोटी टुक्का तो खाणा होगा, रोटी टुक्का अपने पैसे ही खाओगा। अरे जो सबने मिलेगा वो इसने भी मिलेगा। उड़े के बेरा के खाओगा, के पियोगा, बीड़ी, सिगरेट, धुआं, धाड़, अर के बेरा के के करता होगा, तने के जाणे? रहण दो, तमने लागे सै वो, ठीक सै ना, मन्ने सारा बेरा है, नशे पत्तियां का तो घणा दूर सै। के हो गया यार, दोस्तां में फिरे तो इसका मतलब नशे पत्ते करा है? ओठ देखे हो के गुदड़े काले काले होए पड़े हैं, क्यों हो रहे हैं? बीड़ी सिगरेट पीण लाग लिया होगा यो। बस रहण दो, मन्ने तो को देखे ना, तमने बड़े देख लिए ओठ उसके। अम्बे, तन्ने के किमे दिखे सै? तन्ने तो उसकी एक भी कमी ना दिखे, एक भी बुराई ना दिखे तन्ने ते। हाँ, मन्ने तो कोनी दिखदी। बताओ, तमने के करणा सै? बात सुण ले, या उम्र वा होया करे, इस उम्र में सबके मसान असान लाग्या करे, रिजल्ट बड़ा माड़ा आया करे इन चीजां का। कोई ना, घणा गेल पड़न की जरूरत ना सै। जिस दिन कमाण जोगा होगा ना, आपे कमाण लाग जाएगा। ले हर के पाछे पड़ जे है। कद होगा कमाण जोगा वो? कद होगा कमाण जोगा? थारे आगे तो किम्मे कह लियो, एक के रट पकड़ राखी है बस, कमाण जोगा कद होगा, कद होगा। जिब कमाण लगेगा ना संजय ने, तमने सारे ने पीछे छोड़ देगा वो, इतना कमाओगा। फिर तो पाछे तो हम इब भी हाँ, इब भी पाछे पड़े हाँ, सब कमा के जा लिया मारता, उसने तो हम पाछे छोड़ राखे हाँ। देख स्याणा, बाळक सै वो, घणा है ना केड़ा अच्छी बात ना सै, जे किमे उल्ट सोच गया ना, फिर बैठे रहियो और माथे का हाथ लगा के। वो किमे उल्ट ना सोचे, उल्ट तो मन्ने सोचणी पड़ेगी। ये घर ने छोड़ के भाज जांगा अर कदे इस घर के कानी बाहर का आऊंगा नहीं, शक्ल देखण ने तरस जाएगी। फिर देखो कड़े तै आवैंगे ये गोलछर्रे। तम तो बेरा ना निकलोगे कि नहीं निकलोगे। अरे छोरा लेके मैं निकल जांगी किते, फिर बैठे रहियो ओड़े। कित जागी लेकर के, कित जागी? इसी ने कमी तू और इसी ने कमी तेरी औलाद है। डले खाओगे बाहर जाके। कोई ना, दुनिया कमाण लाग रही है, हम भी कमा लेंगे, तम यही तो चाहो। अम्बे, तम कमाओगे, तमने कदे कमाणी सीखी है? तने अपनी औलाद ती सिखाया कदे करके खाणा? ठीक सै, सिखाया ना सिखाया, बेरा लाग जाएगा एक दिन तमने भी। चपर चपर जबान तो चलाओ है। दुखी होता खेत में तो आया, एक कप चा की बूझी कोना, रोटी टुक्का की तो बूझी कोना। मेरा ना छोरे के मोह म आंधी होई हांडे, नाश करेगी इस घर का कती। ले भाई, आज सांझ ने तो मैच आओगा, इंडिया पर लगावांगे आज सांझ ने, 5000 रुपये जीतेगी या। अरे। हाँ माँ। किस टाइम आया तू? मैं तो रात में आया था। तेरी किमे घणी ए ना होगी है के? किस टाइम आवा है, किस टाइम जावा है, किमे बेरा ही ना लागदा तेरा। माँ, इब आदमी ब्याह शादी न जागा, तो बरात में तो रात नै उल्टा होगा, तो घर नै भी रात नै बड़ेगा। ब्याह शादी आले छोड़, तू तो नू भी जावै है ना किते अपणे दोस्तां धोरै, तब भी ना बता के जांदा, बेरा ही कोनी लागता तेरा। नहीं, एक बात बता माँ, इब यार दोस्तां धोरै जा हूँ, कोई उल्टे काम करके आऊँ के? अपणा आड़ै जा सूं अर आ जाऊँ मैं, जी करे जिते। ए बेटा, मन्नै सारी बातां का बेरा है कि मैं उल्टे काम नहीं करता, पर तू जाणे कोनी तेरे बाबू नै, सारी हाण खाऊं पाड़ूं लाग्या रहै है। बाबू की तो आदत हो रही है, ठीक सै? फिर माँ नू बता, कौन सा हरयात नै आण का टेम इसका यो? भाभी, तू बीच में क्यों बोल रहा है, हैं? जब मेरी माँ अर मेरा बाबू मन्नै कोनी टोक दे, तो तू क्यों टोकै है? क्यों, मैं घर में कोनी रहंदी? मेरा भी तो हक बणदा होगा तेरे ती समझाण का। ए मधु, डट जा, क्यों माथा मारै इसकै गेली? तन्नै बेरा तो सही, अर थारे तो इतनी बार कह दी, घणी ना कह्या करो छोरे ताईं। आई माँ, के कही हमने? राखी तो कहवां हां। समझाण आला ना, मेरा माँ अर बाबू भी बैठे हैं, ठीक सै? ठीक सै। रे, तू भी घणा ना बोलै। मैं कड़ै बोलूंगा, मेरे ते बोलै पहला या। जरूरी सै ना मेरे ते बोलना। अर के बोलै है या, तेरी भाभी लागूं, भाभी कोनी बोल्या जा तेरे पे? भाभी। इज्जत करणी सीख ले थोड़ी बहुत। हे मधु, बाळक बुद्धि सै, थोड़ी बहुत अक्ल आवैगी ना। बाळक बुद्धि रह रही है माँ। तो भी बाळक ही सै, के उम्र हो ली इसकै? के ब्याह दे ठा दिया, के बाळक हो लिए जो तमनै ये बुड्ढा लागण लग गया? बुड्ढा लागण तो बुड्ढा लागूं माँ। कोई ना बेटा, मैं सूं ना, ना चिंता करै कोई सा। मेरी भाभी कै अर मेरे भाई कै तो सुहाणे कोनी, मैं आड़ै रहूं सूं तो। क्यों? म्हारा के आगा का खा, हमनै सुहाण कोनी? कोनी सुहाणे। हम तो बस नू चाहवां तू सही राह पर चालै, और किमे दिक्कत कोनी हमनै। सवेर पहला लाग गए ना तम दोनों। ए मधु, तेरे तै भी कितनी बार समझा राखी है, डट जा अगर तू तो। तो माँ गलत के कही है मन्नै? तो सही कौन सी कहण लाग रही है, वा बता दे नै। है, जिब तेरे तै नू कह दी। यो रात नै 1-1 बजे घर नै आके बड़ण लाग रहा है, सही बात सै? तो कौन से इसके बाळक रोण लाग रहे हैं घरां, के बहू बाट देखे सै जो टाइम तै घर नै बड़ जे। ना भाभी। माँ। इब जिसे नहीं ल्यूंगा उम्र के तो कद ल्यूंगा, है? या ए तो उम्र सै मेरी। तो या ए उम्र है पढ़ण लिखण की, कमाण की भी, ठीक सै? कमाई भाभी, उम्र होगी जिद कमा ल्यूंगा, मैं आप कमा ल्यूंगा। कै साल हो गए तन्नै कॉलेज में धक्के खांदे नै? फिर कै साल हो गए फिर? इब तो पढ़ूं हूँ, अर इब तो 5-4 साल और पढ़ूंगा, अर पाछै कोई नौकरी देखूंगा, अर पाछै कमाऊंगा। ठीक सै? अर इतना मेरा माँ अर बाबू का खाऊं सूं, थारा आगे का कोनी खाऊं। हम तो या बात कहंदे कोनी कि तू म्हारे आगे का खावै है, तेरी भलाई खातर कहवां हां बस। मधु, इसकी भलाई देखण खातर भी बैठे सां हम, के अच्छा करणा है अर के माड़ा करणा है। माँ, इसका गलत काम इसकी मेर ना लिया कर, ठीक सै? नुए घणा बिगड़ा है यो। नु को गलत काम, गलत काम है, गलत काम के किसे की छोरी भजा ल्याया? थारी भी हद हो रही है भाई, किमे नहीं कहवां ना, तम भी सिर पर चढ़ण हो रहे हो। ना इसनै रोको टोकोगे ना, एक दिन यो काम भी कर देगा। देख लियो, बेशक दिखा दूंगी थमनै। करेगा ना तो देख लेंगे उस दिन, के करनी है के नहीं, आपे देख लूंगी मैं, तन्नै बोलण की जरूरत ना। तो के बाट देखो उस दिन की यो काम करेगा, इसनै समझाओगे? पहले समझा दो गलती होण तै। तम उल्ट सोचण लाग रहे सो, के फंसी पड़ी इसकै जो यो काम करेगा, नू बताइए। आगे तै आगे यो खर्चे करी जा है, रोज इसके नए लत्ते आवैं सै। भाई तम देण की टाल करया करो लोग लुगाई दोनों, ठीक सै? म्हारे आली कमाई में तै दे देंगे हम। कद तै मांगै सै यो। वा बात कोनी माँ। माँ, इब तो वा सुहाण भी कोनी, लत्ते पहरूं हूँ, देख ले। हाँ, दिखण लाग रही वा तो, इब इनकी किमे ज्यादा ही होगी है। जा अपना काम कर ले, अरे सिर पर खड़ी है। घेर में जा के आऊं मैं, जाया करके आऊं हूँ। देख, काम पड़ा है सारा घर का, अर तेरे गेली खसिया फसाणा जरूरी सै ना इसनै, सवेर पहला आ जा माथा मारण खातर। रोज का काम हो गया माँ, ले है मेरी भाभी तो जिद्दे मेरे गेली अड़ खड़ी हो सै। ये सारी कमी है ना तेरे बाबू की सै, तेरे बाबू नै सिर पे बिठा राखे हैं ये संजय अर या बहू दोनों। ना इसा मेरे गैल पड़ रहा, मैं के गलत करूँ हूँ? है बेटा, मैं सारी समझूं तू किमे गलत ना करता, अरे एक दिन ये भी समझ जाएंगे। समझें तो कोनी, समझ जाए उस दिन तो अक्ल आ जाएगी। आई आई है, ठीक सै, रोटी खाई के तन्नै? अब मेरी बात सुण माँ। इतनी मेरी भाभी की और संजय की मेर ना लिया कर तू। मन्नै कद मेर ली सै उनकी, बताइए? ना, फिर भी माँ उरे नहीं हो जी, तू बड़ी मेर ले उनकी। ए बेटा, यो तेरा बहम सै, अरे यो बहम है ना, दिमाग में तै काढ दे। मेरे बेटे खातर रोटी घाल के ल्याऊं, हैं? रोटी तो मैं कोनी खाई, भूख कोनी मन्नै। फिर चा बना दूं? ना, मैं को चा पीऊं ना। छो में नहीं आया करते इतने, रोटी खा ले, देख टाइम हो रहा है। माँ, किमे पीसे की जरूरत थी। पीसे की? हाँ। कितनी? 3000 रुपया चाहिए था। ये मेरे दोस्त का बर्थडे है एक, परसों का, तो एक जोड़ी तो लत्ते ही ल्याऊंगा। हाँ, तीन में कुकर काम चलेगा, एक जोड़ी तो लत्ते की ल्याऊंगा और उस खातर गिफ्ट ल्याऊंगा, 2-2500 रुपया, नु मान ले 5000 रुपया खर्चा लगेगा माँ। ठीक सै, तू तेरे बाबू आगे किसे और आगे जिक्र ना करिए। ना, और तेरे बाबू नै आण दे, मैं लेके तेरे बाबू तै पीसे अलगे सी तन्नै दे दूं, ठीक सै? और मेरे बाबू आगे तू भी ना बता दी मन्नै देगी ना, वो फिर छो में आओगा और वो कलछेगा। पागल हो रहा सै के? तेरे बाबू आगे क्यां तै बताऊंगी मैं? है, तू चिंता मत ना करया कर, कोई चीज की जरूरत हो ना, तेरी माँ रही, तेरी माँ तै बताया कर, ठीक सै ना? मैं तो सारी बता दूं, और थोड़े मेरे भाभी नै, अरे मेरे भाई संजय नै खींच के लिए, जिद डटेगा। तू बस मेरे पे छोड़ दे, देख दे, आगे आगे देख मैं के के करूँ हूँ इनका गेली तो, ठीक सै ना? ठीक सै। बैठ तो। अब बाबू आन दे, दे दी मैंने लेके बाबू को, ठीक सै? हाँ, हाँ, ठीक है, जरूर। और फिर ब्याहने भी जाऊंगा, लेके भी आऊंगा मैं। देख, ये दो कड़ी तक कती ए गल गई, दीमक लाग गई ना मदे। इबकै दवाई ल्याऊंगा, भ्याणी जांगा ना, इनमें मार देंगे, कम तै कम और 5-4 साल लिकड़ जाएंगे। ओ, ओ, ओ बाबूजी। हाँ भाई। अड़ै बैठ। कित जा रहा था? अपणे दोस्तां धोरै जा रहा था, उड़ै भ्याणी जाके आए। हाँ। अरे भले माणस, ये दोस्त खाण नै कोन्या दें। के बात होगी फिर? और इसतै फालतू बात के होगी? अरे तू बड़ा ए हो रहा है, बालक नहीं रह रहा। कोड बड़ी तेरी डाढ़ी हो रही। अरे थोड़ी अकल कर ले, घर कान्या देख ले। घर कान्या तो मैं देखूं भाई, हैं? के देखे है के देखूं? के देखे तू घर कान्या? 5000 रुपये मांगे है, कोडे होवै, जणू रूखा ए पाते हैं, कित तै देवै? अरे भाई, पढ़ लिया, लिख लिया, कितै नौकरी पकड़ ले। अरे मन्नै भी सहारा हो जा। नौकरी उम्र होगी ना, जिद लाग जाऊंगा मैं, अर जिद कमा ल्याऊंगा, नहीं लागू ना, इतना तो हमें देणा पड़ेगा। उम्र में और बड़ पीपल बढ़ेंगे तेरे, हैं? क्यों ही बस, 24 साल का तो होया हूँ। और बुढ़ापे में कमाण लागेगा? अरे शर्मा ले किमे, शर्मा ले। मन्नै कोनी आया करती शर्म शर्म, ठीक सै? भाई, या उम्मीद नहीं थी नरेंद्र तेरे तै। अरे बालक की ढाला मन्नै समझा लिया, बड्डे की ढाला मन्नै समझा लिया, दोस्त की ढाला मन्नै समझा लिया, क्यूकर, मानेगा के नहीं? मेरी बात सुन भाई, समझा ले, हैं? अर जिस दिन मैं समझूंगा ना, अपने आप काम लाग जाऊं मैं, ठीक सै? अर बात सुन, मेरी जिंदगी, मैं अपने तरीके तै जीऊंगा। तेरी जिंदगी बणा दूंगा मैं, लाठा फिरण नै हो रहा है तेरे पे। मैं न्यू सोचूं बराबर का हो रहा है, क्यों धरे, ना तो इतने मार दूंगा, समझ में बात नहीं आओगी तेरे। तू? हाँ, मैं। मेरे मारेगा? हाँ। सोचिए भी ना भाई, ठीक सै? क्या है? बड्डा है, बड्डे ही डाल रहे। बड्डा है ना? हाँ। जब्बा मारूंगा। ना, सोच भी ना लिएगा, खा लेगा। बाबू के तो बस का तू रह कोन्या रहा, हैं? पर मेरे तो बस का है। एक बात सुने। हाँ। तू जितनी धमकी दे ना, आज तक बाबू ने भी मेरे तै या बात कोनी कही मारूंगा। तो बाबू ना दे, मैं ही दूंगा। तू क्यां तै दे फिर, तू कौन है? अच्छा, मैं कौन हूँ? हाँ। तू ये 5-5, 10-10 हजार रुपये मांगण लाग रहा, जब कौन आ जाऊं मैं? माँ बाबू दे हैं, हैं? तन्नै कौन सा दिन दिए मेरे, तेरे कौन सी दिन गोज भरी मेरी तेरे? माँ बाबू का कित तै ल्यावै है, धंधा तो मैं फूकूं हूं ना। करणा पड़ा फिर। तू कोन्या करे? अरे कम से कम मैं कोन करूं? बाहर ना करता तो कम से कम खेत क्यार का करवा लिया कर, कहे की मान लिया कर, इतना ही बहुत हो जा है। कै बार समझाऊं, खेत खार का मेरे धोरै कोनी हो काम भाई। अच्छा, तू समझाओगा मन्नै? हाँ, एक बार कह दी थी, मैं कई बार कह ली है, मैं खेत का काम मेरे धोरै नहीं हो, कोनी हो तो कोनी हो, ठीक सै, कितना समझा ले। अरे भले माणस, काम करे तो कोए छोटा ना होता, इदे का के करेगा, दो मुट्ठी राख भी ना बणनी इसकी। हैं? किमे हाथ पां हला लिया करे। मेरे धोरै कोनी हो, मैं तो न्यू आराम तै रहूंगा, ठीक सै, जब तक माँ बाबू जीवैं ना, न्यू ही काचे काटूंगा मैं। कितना जोर लगा ले तू, ठीक सै? मेरी बात मान ले, ना पछताओगा। बात सुन, मेरी जिंदगी, मैं जीण आला, इसनै बर्बाद करूं अर चाहे सही ढंग तै जीऊं, अर चाहे बणाऊं, चाहे खराब करूं। मौका है इब, संभल जा ना, गू खांदा हांडेगा। तो खा ल्यूंगा मैं, तू कौन खांदा मैं? मेहनत करूं हूं, आगी समझ में? तेरे की ढाला उलाहने ना लेंदा। कौन से दिन उलाहना लिया मैं? कौन से दिन, कौन से दिन लिया बता? तीसरे दिन आवैं हैं तेरे उलाहने, तीसरे दिन। तीसरे दिन मैं कोन करता रोले, अगर अगला खुद करेगा ना तो अगले के मारां भी के। नरेंद्र, मन्नै अठुआ मरा, दिमाग पहले ही बहुत खराब है, गर्मी घणी है। सोच भी ना लिया। दो से भी पी रहा है मेरे भाई, दो से। चुप है। के? तू चुप करेगा? 1 मिनट टिए रह। अरे के बात है? हरामजादे। अरे के है रे? क्या है बाबू? देख ले, तेरा लाग रहा बड़े भाई गेल्यां। इसनै न्यू ए कोन्या, बड्डा है, छोटा है। अरे तन्नै शर्म नहीं आती रे? अरे तू बाहर तो माथे लाल कर कर अपणे करा करा के आवै है, हैं? तन्नै वही नेवा घर में भी ला लिया। घर में बदमाशी दिखावै बाबू। अरे बड्डा भाई अर बाप तेरी खातर कोई मायने कोन्या रखते के? कौन से दिन कोन मानदा बाबू, इसनै पहला यो मेरे मारण लग गया है। अरे यो तेरे क्यों मारेगा? आज तक इसने तेरे कदे आंगली भी ना लाई रे, यो तेरे क्यों मारेगा? तन्नै छोटे भाई नहीं, तन्नै बालक की तरियां राखै है यो। हैं? अर तन्नै शर्म आई इसके कान्या हाथ घालण लाग रहा तू? अरे कम से कम किमे तो सोच ले रे। बाबू मारेगा ना, तो उल्टा हाथ ठाणा पड़ेगा मन्नै, ठीक सै? तू ये आंगली नै तले करके बात कर ले, समझ गया? ना एक लठ में गोबरी भी बगावैगा। हमनै खुआ प्या जाणै है, ना लाड लडा जाणै है। तो अरे, एक बात बता, और रामधन के छोरे अनिल के तन्नै क्यों मारे? हैं? वो परसों उलाहना लेकर आ रहा था, चार कुंगर उसकी गेल आ रहे थे, तू घर में था कोन्या, जे घर में होता ना, तेरे बक्कल ना फोड़ के जाए। इतनी हिम्मत कोनी बाबू। हाँ, कदे घणा पहलवान बन रहा है। ये बदमाशी नै रहण दे, कसम हम खेती बाड़ी करणिया माणस हैं, करके खा लेण दे, कुछ ना तेरा बदमाशी में ढूंढा ताले लाग रहे हैं लोगां के। और जिसने भी बदमाशी में पां धरा ना, नाश होया है उनका। बता, अरे एक बात बता। जाड़े जामै आड़ै, जाड़े। नहीं, माणस नहीं पावैगा। मेरी जिंदगी जीण तै भी गया के मैं? अरे ते तेरी जी, नहीं, एक बात बाबू। इसनै तू बेदखल कर दे, मैं मान जा। क्यों? समझाऊं। बात सुन, के कही है? अरे बेदखल कर दूंगा तो जाके डूब मरेगा तू? जहर खा के जी देगा, रेल तले अपनी नाड़ दे देगा तू। बेदखल नै कुकर कर दे बाबू, हक है मेरा इस घर में। क्यां का हक सै तेरा? क्यों कोनी? अच्छा, मैं अरे ले भाई, जब काहे मरेगा म्हारे? अच्छा, तम कहो तो मैं किते जा, तम रोको तो मैं रुकूं, तम कहो वो चीज मैं पहरूं, तम जिस ढाल कहो उस ढाल जीऊं के मैं? बात सुण। थारा नौकर बन के जीऊं के? मन्ने नौकरां की जरूरत ना है, मैं अर मेरा छोरा आप कमा लेंगे। अर जै तन्ने म्हारी गेल रल मिल के काम करना हो ना, तो इस घर में रह ले, नहीं तो इस घर में तेरी खातर कोई जगह नहीं है। चैन पैर पैर के चालण लाग रहा तू, कितने कमा है तू, कदे अखबार पढ़े है, ले अर बाहर चल्या जा, तड़के जागू खाणा, सांझ ने बड़े है तू। शर्म आनी चाहिए तन्ने। अखबारां में देखा है, सुप्रीम कोर्ट का ऑर्डर आ रहा है, सुप्रीम कोर्ट ते पास भी हो लिया। अक बाप की जायदाद के ऊपर बाप का हक सै, औलाद ने कुछ नहीं मिलेगा जब ती बाप गूठा नहीं टेकेगा, साइन नहीं कर लेगा। कित्ते जाके लड़ लिए, कित्ते जाके माथा मार लिए, एक चवन्नी नहीं दूं, एक खूड नहीं दूं। एक मिनट रुक जा, उसका बेबे फोन आ गया। हाँ बे। फोन ने बहुत आवें तेरे तो। तू तो किसे तै बात करे कोन्या। कोनी करूँ मैं तो। छोरी ब्याह जाके घाल राखी है, उसका एक आधी बार फोन कर ले, मर जा तू। तू बात कर ले भाई, कर ले ना। सोचेगी दोनों भाई लड़न लाग रहे हैं। अरे शर्मा ले कि मैं हूँ। ठीक है, और ठीक ठाक है ना सब? हाँ बे, करूंगा मैं तेरे धोरै 5 एक मिनट में, यो छोटला चढ़ रहा सिर पे। चढ़ रहा सर पे। अरे चढ़ दे कोनी ने। के सोचेगी? के सोचेगी? के सोचेगी? अरे तो दोनों तो छोटी सै, हैं? अपना स्कूल चला रही है, बालकां ने ट्यूशन पढ़ावण लाग रही। अरे 15-15 मैडम मास्टरां के स्टाफ ने एकली हैंडल करण लाग रही है। तू क्यों नहीं शर्मांता? कती इतना शर्म बेच खाई अपनी। 2 लाख रुपये महीने के कमाण लाग रही है, वा तेरे तै आधी उम्र की सै, अर तू दो आने नहीं कमा के देता मन्ने, के चोटी में घी घाल के नाश करेगा यो। बाबू, नाश करेगा, मैं बताऊं तेरे ते। तू जा ने। मैं तो जाऊं खेत में एक बार। जा। जा। खेत में जाऊं। अरे रहण दे, मत माथा लागे बेटा इसके, जा। दीदी रे मत काढे। जा तू, जा, जा। ना तो ना। स्याणा सै ना तू, जन तोड़ ले अपने। जा। ठीक सै। ठीक सै। जा कुर्ते लत्ते पहर ले। के कुर्ते लत्ते पहर ले बाबू, पे दिमाग खराब कर दिया इसने तो मेरा। कर दिया दिमाग खराब, दिमाग खराब है तेरा। अरे समझ जाइए, पहले बताऊं हूँ। समझ जा आराम तै तू। अरे ये आंगली ना तले कर ले, मैं तेरा इसा भूंडा मार दूंगा, तू एक लठ में ज्यादा बता दी है। मेरी बात छो मत ठाया कर मेरे। बात सुनो बाबू, तू कह ले किमे, इसने समझा ले तेरे लाल ने। यो तेरा दुश्मन सै? आ दुश्मन सै मेरा कतई भी। ठीक सै। बड्डा भाई भी बाप बराबर होया रे। होया करे ना, लेकिन आज यो मेरे खातर दुश्मन सै। क्यों दुश्मन सै? तने न्यू दुश्मन, अरे तने न्यू दुश्मन लाग गया सै ना, अरे तने काम करण की कहे, तने राह पर चालण की कहे, न्यू तो तेरा मैं भी दुश्मन होया। तेरी तो सिर्फ एक सै धरती के तख्ते पे, वा सै तेरी माँ रांड, जो तने कदी सिर पे बैठा रखी। अरे कम से कम थोड़ा बहुत म्हारे कानी देख ले रे, अरे मेरे बुढ़ापे कानी देख ले, हैं? तू जिन पैड़ां चाल रहा ना, उन पैड़ां पे सदा नाश होया रे, चाहे तो तेरे हाथ तै को मरेगा, तू किसे के हाथ तै मरेगा, और दोनों में ना इस्से घर की बर्बादी सै। बाबू, जिंदगी में आए तो एक दिन जाणा भी सै, ठीक सै? अरे तो फिर जाणा है तो न्यू व्यर्था जीवन ने क्यों खोवण लाग रहा है? मेरी बात अरे 100 साल जीवन ताईं, 100 साल जीवन ताईं जरूरी नहीं है 100 साल ती जी आए जा। अरे एक दिन कोई सा काम करके दिखा दे, 100 साल ती तने दुनिया याद रखे। वा सै 100 साल की जिंदगी, और तू 100 साल भी जी लेगा ना बेटे, और कुछ करके नहीं चला होगा, माणस याद नहीं रखेगा तने। अरे सारी दुनिया जी लेगी तेरे बिना। जिस आदमी ने कोई काम नहीं होगा ना, जो आदमी कोई धंधा नहीं करता होगा, उस आदमी की धरती पे किसी ने भी जरूरत ना है। उसके मरे पाछे 2 दिन में दुनिया भूल जाएगी उसने। कुछ इसा काम करके दिखा, तेरे जाए पाछे दुनिया याद करे तन्ने, तेरे बाप ने। हाँ, बनवारी की औलाद था नरेंद्र, इसा काम करके गया था। चिंता ना करो, थूकण लाग रहे हैं मेरे मुंह के ऊपर गांव राम वाले। गाम राम का मुंह पकड़े जा, गाम राम तो तेरा के कहेगा? उनने के बेरा इब? उनने के बेरा? तन्ने ते बेरा सै, मन्ने ते बेरा सै। ठीक सै, दिमाग खराब ना कर बाबू आड़े। आ जा हरी घर में, इसने खाण ते सोण ते न्यारा और कोई काम नहीं। अर रपिये मांग ले है, बेरा ना जणू तो कितना होवे रपिये, कितना बड़ा धन्ना सेठ सै इसका बाप।